हेलो, जय जोहार। तो जब भी पार्सल मंगाथन तो कार्डबोर्ड के अंदर इस टाइप से भी आथे। तो मैं फेस वॉश और टोनर मंगाए रहिस मोर छोटी वाली बहन, तो मैं सोचेंव एकर भी कुछ बनाया जाए। तो ऐसे मैं पत्ती आकार में काट ले रहेन, तो 9 से 10 ऐसी पत्ता पीस काट ले रहेन और फेविकॉल में चपका के ऐसे कल एक साड़ी के डब्बा ले रहेन और ओकर गोल काट के निकाल ले रहेन। काला कलर एमे डालना है, सीढ़ी के मदद से ऐसे गोल में निशान लगाना पहले, ओकर बाद ऐसे किनारे किनारे भी कर लेना है। फिर ओकर बाद, सॉरी, सफ़ेद कलर लेना वाला लगा लेना, काहे काला कलर के करो है, तो मैं सफ़ेद कलर में एकर पत्ती वाला आकार बना ली हूँ। तो यहाँ बन के हो गिसे तैयार। फिर जो मैं काट के रखे रहेन पत्ती वाला शेप बना के, तेला मैं यहाँ पीछे करके ऐसे फेविकॉल करके एला सबला हमन ऐसे चपका लेबो। जो पत्ती जो आकार है ना, एमे गोल्डन कलर की स्प्रे भी करके एला कर सकत है। तो पहले मैं दरवाजा में लगात हूँ, फिर दीवार में लगा के देखेन, दोनों में ही बहुत अच्छा दिखत रहिस। थोड़े से कलर एडिट कर दे रहेन तो और भी अच्छा दिखत रहिस। तो एला मैं लगा